ಗಣೇಶ ಅದು ಮೊದಲನೇ ವರ್ಷ ಕೊಡ್ಸಿರೋದು. ಗಣೇಶ ಉತ್ಸವ ಟೀಮ್ ಎಲ್ಲ ಸೇರ್ಕೊಂಡು ಮೊದಲನೇ ವರ್ಷ ಕೊಡ್ಸೋರು. ಗಣೇಶ ಅಂತೂ ಸಕ್ಕತ್ತಾಗೈತೆ, ಫುಲ್ ಗ್ರ್ಯಾಂಡ್ ಆಗಿ ಕೊಡ್ಸೋರು ಮಾತ್ರ. ಮೊದಲನೇ ವರ್ಷ ಇದ್ರೆ ಫುಲ್ ಗ್ರ್ಯಾಂಡ್ ಆಗೈತೆ. प्रार्थनां समर्पयामि। यस्या गच्छया भोगा यस्य सोन्या भवन्तु मा श्रियं देवे सरस्वते वाचा यस्य महिमा श्री गौरी गणपति देवता प्रीत्यां पूर्वजनां अस्यां श्रीदेवता भगवत् कैंकर्यरूपः गौरी समेत महागणपति देवता प्रीत्यार्थां प्रथमोद्भगामिं धनुर्धनाय विद्महे सर्वसिद्धे धीमहि तन्नो दल प्रचोदयात्। यार्थाम विवर्धदागे द्वैनारायण प्रभोः इति अस्माकं स्वामिनः प्रीत्यार्थं तन्नो दण्ड प्रचोदयात्। वं महागणपतिं आवाहयामि। महागणपति देवताभ्यो नमः इति स्वामिनः पराकृत्यस्य श्री महागणपति देवता पंचरत्नस्तोत्रस्वराघममदारया। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि माम्। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम्। मोदाकरात मोदकं सदा विमुक्तिदायकं कलाधरावतं सकं विलासि लोकरक्षकम् अनायकैकनायकं विलासिते फदैत्यकं नदाशभाषुनाशकं नमामि तं विनायकं न ते तरातिविघरं नमोदितात्तभास्करम् नमस्सुरारिनिद्धरं नमोदितात्तदन्तरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परमक्षमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्तुतं नमस्करोमि भास्करम् अकिञ्चनार्तिमञ्जनं चिरन्तनोकिमञ्जनं पुरारिपूर्वनन्दनं दुरारिगर्वजननं निदन्तकान्तमत्नकान्तमत्नकान्तकन्मजम् अकिन्तरूपमन्तगेन मन्तरं रुदन्तरं रुदन्तरं निरन्तरं वसन्तमेव। केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शङ्करनाय नमः, अनिरुद्धाय नमः। जयेन्द्रारमण गोविन्द गोविन्द नामस्मरणं गोविन्द। अस्माकं स्वामिनः प्रीत्यार्थस्माकं विद्वैनारायण प्रभोः इति मन्त्रपुष्पां समर्पयामि। योपां पुष्पं वेद पश्चवान् भजामान् पशोमान् भवति या चन्द्रमा आपं वेद पश्चवान् भजा। अस्माकं स्वामिनः प्रीत्यार्थां विवर्धत इति नारिकेलफला विजिज्झाम् इति अस्माकं दर्भां विजिज्झाम् आवाफला विजिज्झा। अस्माकं स्वामिनः प्रीत्यार्थे अभिवर्धत इति गोमुद्राणितं प्रोक्ता गंगा यमुना यदायस्य अपोघायस्य दोन्या भवन्तु मा प्रियं देवे सरस्वती वाचायस्य महिमा अपोघायस्य दोन्या भवन्तु मा नादायादाय अपोघायस्य दोन्या भवन्तु मा प्रियं देवे सरस्वती आयुष्यमस्तु धन समृद्धिरस्तु
धान्य समृद्धिरस्तु ऐश्वर्य समृद्धिरस्तु गौरी समेता महागणपति समृद्धिरस्तु शांति भोष्टिरस्तु अस्माकं स्वामिनः प्रीत्यार्थ्यभिवर्धता गीध्वै नारायण प्रभोः अपायस्य शून्या भवन्तमाश्रयं देवे सरस्वती भगवतो फलेन भगवतो वीर्ये मिथ्यागे नमः सर्वभूतप्रदायकागे नमः श्रद्धागे नमः विभक्ते नमः सर्वे नमः परमात्मकागे नमः वाचिन्ये नमः दारिण्ये नमः हिरण्ये नमः यमालिन्ये नमः सागे नमः दान्तकागे नमः कमलागे नमः कान्ताय नमः कामाक्षिन्ये नमः कमलकोमलूतन्ये नमः प्रसादकागे नमः वसापदान्तकागे नमः जण्ढाय गुरुदेवतायार्थम् आदरामपूजां समर्पयाम्यहं एकदन्तामहं गजगणनाय नमः देवदेवोत्तमा देवता सार्वभौम श्रीमद्ग्राण्डकोटि ब्रह्माण्डनायक गौरी मनोहर जय परमेश्वरने जय जय शंकरने जय विश्वेश्वरने जय जय शंकरने जय विश्वेश्वरने ईश गिरीश महेश उमेश जय विश्वेश्वरने शूलकपद्दि त्रिनेत्र त्र्यम्बक जय मृत्युंजयने जय मृत्युंजयने भक्ति वेगने वल अस्माकं प्रीत्यार्थं कालभैरवष्टकाममदालया देवराज्य देव्यमान्यपावन श्रीपङ्कजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगवृन्द्यवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं प्रभादितारकम्बरं नीलकण्ठमित्यदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षलोलमक्षरम् काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे चोलटङ्कपाशुदण्डपाणिमध्यकारणं श्यामकाव्यमध्यदेवमक्षरं निरामयं प्रेमविग्रहं प्रभो विचित्रताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भक्तिमुक्तिदायकं प्रहस्तचोरविग्रहम् ಇಲ್ಲದ ಹಾಗೆ ಬದುಕಿರುವ ಆಕಾಶ ನೋಡದ ಕೈಗೆ ನೆನೆದು ಗಾರೆ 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 ಸ್ಮರಣೆ ಕೆಳಗಡೆ ಹುಲಿಯ ಮುಂದೆ ಏಳು ಕಡಲಾಚೆ ನಿನ್ನ ಕೂಡಿ ಇಟ್ಟರು कुछ कुछ मंदिर कुछ कुछ